अजीज मित्र, 15 साल दोस्ती है धनजी। बे वही फोटो देखी फेसबुक माथे, कोई म्हाने लेवण आया जका री, के ओम जी तिरुपति उतरिया, शाम रा जागण है। वो छोटू जी फोन करियो कि ओम जी ने 5 मिनट म्हारी दुकान, सिर्फ 5 मिनट एक चाय पाणी ले जाओ, म्हारा भाग खुल जाए। ओम जी डिगण आया बड़ूंदा आळा, छोटू जी देवासी, म्हारी उम्र का। मैं बोल्यो, पहली तिरुपति बालाजी रा दर्शन करूं यार, 12:30 बजे मैं थारे कने दुकान आऊं। 10:15 फोन करियो, 12:30 को म्हारो कॉल करियो, 12:30 मैं थारी दुकान आर पछे रोटी जीमूं। अब भगवान को विधाता रो जोग है, इनको 12:30 आऊं जिते छोटू जी दुनिया में कोनी। छोटू जी दुनिया में नहीं, बी दुकान रे माथे बैठा बैठा हार्ट अटैक आई गयो। तो बोलो, देखो जोग संजोग इने केवे, मात्र 1 घंटो 27 मिनट की दूरी रहेगी म्हारा दोनों के। यार छोटू जी दुनिया में नहीं यार। साहब भगवान, ई पल को भरोसो नहीं है। शरीर है मिलियो निरोगो, भगवान री आनंद में जिए आप, अच्छा खाए, अच्छा पहने, अच्छा रहे, कोई दिक्कत नहीं। लेकिन भगवान कहे, किसी को दुख मत दो, किसी को सताओ मत। दुख में सुमरण सब करे, सुख में करे न कोई। जे सुख में सुमरण करे, बांरे दुख काहे का। यदि आपने दुख दिया तो दुख मिलेगा। आप दुख रे बदले कांई मिली आपने? दुख रो ब्याज कांई है? दुख रो ब्याज, आलेड़ा रो ब्याज कांई? आलेड़ो ही है। आप कोई रे घर मुंडा का आलेड़ो करियो, थाने पाछो हुकोड़ो थोड़ी मिले। आप कोई रे कांटा पथारिया, थाने पाछा गुलाब रा फूल, हूळा मिली, हूळा लांबोड़ी बे। अंग्रेजी बंवळिया आळी जकी बे बड़ता ही सीधी रस्सी वे। आप कोई रे कांटा पथारिया तो कांटा तैयार, दुख दियो तो दुख तैयार। अब थे कोई रे हेरा में गायां घाली तो थारे लारो कोई हांडिया घाल दिया, पक्का रोजड़ा घाल दिया। थे कोई रे करो दुख तो थारे लारे दुख है। यार थे कोई रे वास्ते कांटा बोरिया हो तो अपारे लारे कोई बोरण आळो। कई बार किया करे ना, फलाण जी रो पोत देखो दादो कितो लाखीणो आदमी जका रे देखो लारे तीजी पीढ़ी में कमल रो फूल जलमियो, क्योंकि वो अच्छा करिया जणे बीरी तीजी पीढ़ी में। एक भजन में आयोड़ो है, भक्ति भाव से निपजे नहीं भक्ति के वंश। हिरणाकुश रे घर में तो जलमियो पेलाद, यार उग्रसेन रे जलमगो। जलमियो कि नहीं जलमियो? भक्ति में भाव जरूरी है, भाव। अब देखो हिरणाकुश रे घर में पेलाद क्यों जलमियो? भाव हो जणे जलमियो। अब कई जणा होचे हिरणाकुश कने कठे भाव हो? वो तो नाजोगो हो, मिनखां ने मारतो, ठोकतो, कूटतो, लूटतो, बीरे कने भाव कठे? भाव हो। कीकर हो? सिरेदे कुमारी मटकी लेर पाणी लावण जाई। मटकी में भगवान कृष्ण की मूर्ति। कुमारी जी को भाव बड़ो पवित्र हो। बा मटकी में मूर्ति, मूर्ति ने मटकी में लेर जाती समंदर में, कृष्ण भगवान ने पाणी में हिनान कराती मटकी में। क्यों बारे चौड़े ले जावे तो हिरणाकुश खत्म कर देवे। जणे बा भगवान ने हिनान भी कराणो रोजीना सरोवर में, है लुकती लुकती जाणो, लुकतो लुकतो जाणो। मटकी में मूर्ति, है मटकी ने पाणी में डुबोय महीने ज भगवान ने खगोल हिनान कराए, पाछी महीने मूर्ति रखन। एक दिन हिरणाकुश घोड़े चढ़ियोड़ो गयो, बन्नू सिरियादे आवे, हिरणाकुश ने लागी कांकड़ में तिस। हिरणाकुश ने तिस लागी, जणे वो भाव पाणी मांगियो, पाणी मांगियो भाव सूं, कुमारी जी पाणी पाओ, कुमारी जी पाणी पाओ। देखो भाव केड़ो, कुमारी जी, भाव पवित्र हो। यार पाणी कीरो? मटकी रो, मटकी में कुण? भगवान कृष्ण। जणे चरणामत कीरो वियो? भगवान को चरणामत। जणे उठे लोटो तो कठूं लावे कांकड़ में, पणियारी करे मटको ही वे, जणे बा मटका हूं पाणी पायो और आप बोक मांड पाणी पियो और वो भगवान को चरणामत हिरणाकुश पेट में गयो, उण पेट में भाव अच्छो हो जणे पेलाद जलमियो। भाव पवित्र वेणा चाहिए साहब। आदमी कर्म केड़ा ही करो, भाव पवित्र वेणो। अब कई लूटा मारा करे जका रे देखो संतां री कृपा वे, बे संतां ने रोजीना घरे बुलावे, बे केवे काम भले गलत करां, लेकिन भाव म्हारा पवित्र, एक संत घरे आणा चाहिए। बे घणा ही कर्म खोटा करे, घणा ही 2 नंबर का करे, 3 नंबर का, 6 नंबर का करता वेला, लेकिन बहन बेटी वास्ते आधी रात रा बे तैयार है, माँ बाप ने कदी दुख नी देवे, तो सुनो मेरो भाव पवित्र है। जणे भगवान माने लक्ष्मी ठीक है ना, बैठो दा होना री हांकळा फेरियोड़ो फिरा था, बैठो चित्तौड़ लावे, भीलवाड़ा लावे, थने कांई करणो तो काला देड़ा में लावे। भाव पवित्र, माँ बाप ने तो दुख नी देवेला, आड़ोसिया पड़ोसिया ने दुख नी देवेला, तो जरा कांई करणो। और कई जणा के नी करो रे, रात रा ही जा रे, काला काचा आळी गाड़ी ले, कि तू लुटाई बचे, तू ही कर्म कर भाई। कबीर साहब कह्यो है, लहू लागी बेलां झड़ी, होयो बीज को नाश। हंस चंदन का प्रेम से बरसिया दूधा। दोनां री दोस्ती ने देखो आप, एक रूंखड़ा री और जिनावर की दोस्ती एड़ी वेणी साहब। एक मिनख मिनख री दोस्ती 3 घंटा बत्ती कोना ले। आज मैं थारूं आज बोलूं जणे थे बैठा हो, यार आ ई चीज काले स्टेशन माथे दिन रा बोली थे थोड़ी बैठ रहे हो इतना के 4 बजाई दो। काले दिन रा मैं सुबह 9 बजे हरू हूँ, एकलो ही बाजो ले तेजाजी थान मुंडा कर मैं थाने कहूँ गाँव वाळा हो रा। थे कहो गेल सो वेड़ो राते रामनिया जी रे बोबाड़ा करो बेटो दिन रा और हरू वेगो। देखो वा जगह अच्छी है। हैं? वो माध्यम है जागण है, जागण को माध्यम हो जणा आपां रात निकळगी, ठा ई कोनी पड़ी, परभात वेगो है भाई, परभात वेगो, ठा ई कोनी पड़ी। आई अब दिन रा काले दिन अतार सको, यूं बता गाय देऊं मैं, यूं डबल गाय देऊं, गळो फाड़ फाड़ ने गाय देऊं, पण भाव कोनी वे, वो भाव नी बणे। अब माथा माथे बोर बांध्योड़ा ओपे के नी ओपे? अन ओज बोर तो अबार थाळा साफा माथे बांधो धके। भाई बोर तो हगई ज है, माथो ही हगई ज है। चीज हगई है ना, 2 तोळा को ही है। यार माथो एरो ही है, लाख रुपया रो माथो, यार लाख 1.25 लाख रो अपाळो वेला बोर्ड को। अठे बांधो देखो, जड़ा वाळो लट्टू ही जो मुंडो कतो लागी। गेल सपो भेड़ो, कोई बेरुपियो, कोई डाकण बणियो है। हैं? अमल है, तंबाकू है, ए घड़ी दो घड़ी रा नशा है। अमल तंबाकू छूतरा उतर जात परभात, अमल शाम रा लेवो सुबह पाछी बाड़ा है, मारे बाका फाड़े तीन गांव रो चेड़ो लगोड़ो वेजो। है, उतर गो, उतर गो, लियो ही क्यों? उतरियो कठूं, खेड़ी माथूं उतरियो। तंबाकू उतरे, अमल उतरे, बीड़ी उतरे, जदरो उतरे, लेकिन मीराबाई केवे नशा करो हरि नाम का, जे तो कदी छड़े, जे छड़ गो वे तो पाछो उतरे ही कोनी। एड़ो नशो राखो। मीराबाई नशे रो भजन गायो, कयो है, अपने मारा ताक निशाना, मौका सज गया जोग रा, गोरख जी का हो गया आणा। अरे इस मुआ मिर्गा ने तुम कर दो जीवता, नहीं तो तज दो भगवा बाना। किया संजीवन मिर्ग को शिष्य गया परीक्षा करके, अरे भक्ति रा मार्ग और लगी चोट कालजा करके। राजा भरतरी उज्जैन नगरी का राजा था। पिता को नाम तो गंधर्व सेन, भाई को नाम विक्रमजीत, बहन को नाम मैणावती, भाणजा को नाम गोपीचंद और लुगाई को नाम रानी पिंगला और गुरु को नाम तो गोरखनाथ जी। नगरी थी उज्जैन। रागपति सोरठो, बाजापति बीण, मुलकापति माळवो, शेरापति उज्जैन, ब्राह्मण देख्या वेद ने, मुनि देख संजोग, नाम राख्यो राजा भरतरी, बारा कर्मा में लिख्योड़ो जोग। जिन समय राजा भरतरी को जन्म हुयो, उन समय राजा भरतरी री माँ आपरा बेटा रो कढायो टीपणो। बोले, महाराज, मेरे बेटे रो टीपणो काढो, मारो बेटो किसा नक्षत्र में जन्म्यो है। महाराज आए, राजा भरतरी रो जीमणो हाथ देख्यो और हाथ देखता ही कियो, माँ। बोले, हाँ। थारो बेटो जोगी बणे। अबे साहब, जलमता टाबर रो हाथ देख जे माईता ने कह दे, थारो बेटो जोगी बणी, पछे बे महाराज उठूं हीख लेन जाए कि हिजू जाए? हैं? जे राजा भरतरी री माँ री जगह आपां वेता तो काई करता? काई धनजी, महाराज रो काई करता? टीपणा रो न महाराज रो दोनां रो ओड़ो देता, ओड़ाली माता की बाबा, ओड़ो कोन देता, महाराज ने फाड़ नाखता। हैं? जे उन जगह महाराज कह दे थारो बेटो कलेक्टर बणे तो महाराज री फूलां री माला, रिपिया री माला भी परा सकता। पण आ कह दे थारो बेटो जोगी वे। हाँ। ऊपरा मेलना रिपिया फेंकणा नी हो। रिपिया तो एड़ा फेंके गुण। अजमेर आली नौसर घाटी में मिंदर मुंडा कोन फेंका, मैं बेतोड़ी घाटी में एक रो सिक्को ई। मन्नत मांगा, ए माता जी, ओ मारो रिपियो। रिपियो हमेशा ऊंचो आयन मेलनो ने, आइंदो ध्यान राखो। हाँ। तो राजा भरतरी री माँ कह्यो, महाराज, थारा टीपणा ने बाळूं, टीपणा रे तूळी देऊं महाराज। ओ काई कहो, जोग वेई, मारो बेटो जोगी वेई। बोले, माताजी, मैं नी कहूं, शास्त्र बोले। बोले तो महाराज, होना चांदी हाथी घोड़ा दान में ले लो, पण ई जोग नाव ने हटाओ। बोले, माताजी, कागद वे तो बांच लूं, करम मारा बाप नी बांचीजे, करम मारो नी लिखीजे दूजा, बेमाता रा लिख्योड़ा लेख ने। राजा रावण करी तपस्या, सोना री लंका पावे, विभीषण जी माला फेरी जका ने पाछी राम शरण मिल जावे। अरे कर्मा में लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं, कोनी मिटे। रोड़ा माथे हुता जका ने मेलां रा सपना आवे, कर्मा महीने तेल लिख्योड़ो बे घी कटाऊं खावे, फूटा कर्म फकीर का भर्योड़ी चिलम ढुल जावे। अरे कर्मा रा लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं। माताजी, कर्म लिख्योड़ा कोनी मिटे। कोई कागद बांधणो वे तो फोटोकॉपी कराई दूं, दूजा लिख दूं। ए कर्म क्यों आगा पाछा वे? बोले महाराज, आगा पाछा वे। कोई जतन वे तो बताओ, कोई उपाय वे तो बताओ। ई जोग ने टाळण को कोई, तो एड़ी कोई बीमारी भी कोनी जिरो इलाज कोनी, सब है। तीन काम नी करणा थारा बेटा ने, बोली, तीन काम मत करण दे थारा बेटा कनो, वो जोगी नी वेला। तीन काम किस्या किस्या? पहलो काम, सुबर घोड़ी नी बैठण देणो। सुबर घोड़ी माथे थारे बेटा ने जिंदगी में मत बिठाई। बोले ठीक है। दूजो काम, सुबर घोड़ी बैठ जावे तो इण दिशा में शिकार मती भेजीना। बोले ठीक है, उत्तर दिशा में। और तीजो काम, जे सुबर घोड़ी बैठ जावे, उत्तर दिशा में शिकार भी चल्यो जावे, तो काळा मिरगां रो शिकार मती कराइणा। ये तीन बातां टाळ दे, थारो बेटो जोगी कोनी बणे, अर बाकी कागद केवे थारो बेटो जोगी बणी। बोले ठीक है। 17 साल तक मां निंग राखी बेटा री, 17 साल। न तो सुबर घोड़ी बैठण दिया, न उत्तर दिशा में जावण दिया, न काळा मिरगां ने मारण दियो। 17वीं साल में राणी पिंगला ऊं ब्याव कराया, अर बा सासू चाबियां पकड़ाई दी। कियो बेटा, अता दिन तो था मैं रुखाळ्यो, अर अबे थारा मंगलसूत्र जाणे अर थूं जाणे। बोले, कांई वियो? अन मत जावण दई, ई घोड़ी मत बैठण दई, अर काळा मिरगां ने मत मारण दई। अब थूं जाणे, ए थारा भरतार जाणे। बाकी ओ कणई खाक में तूंबड़ो ले परो न बीर हो सके। राणी पिंगला कह्यो, ठीक है। एक दिन राजा भरतरी के शिकार को समय वियो, सुबर घोड़ी माथे बैठ रवाना विया। राणी पिंगला घोड़ी की लगाम पकड़ी, बोले, पतिदेव, इण घोड़ी माथे मत बैठो। राजा भरतरी कहे, थने मैं लेर आयो हूं, थूं मने रोकण आळी कुण है? मैं गांव रो धणी हूं, मैं चाहूं जकी घोड़ी माथे बैठूं, आप कुण केवणिया? बोले, थाने हाथां जोड़ी है, ई घोड़ी माथे बैठा तो पतिदेव आंडे मत जाओ। राजा भरतरी कहे, नहीं, जातो तो घणो ही अगुणो हो, पण अबे आंडे ही जाऊं, क्यूं म्हाने जोग हेला मारे हो। अरे पतिदेव, आंडे जाओ तो ध्यान राखजो, काळो मिरगो मत मारजो। राजो कहे, ठीक करियो, नी मारतो, पण अब तू याद अणा दियो, अबे काळो मिरगो ही मारूं। साहब तीनूं काम करिया, तीनूं काम राजा भरतरी कर दिया। सुबर घोड़ी गया, उत्तर दिशा गया, अर जाय काळा मिरगा रे तीर चलायो, पहलो तीर बायो मिरगिया टाळ दियो, दूजो सिंगड़ो टाळ दियो, तीजोड़ा बाण में मिरगा ने खत्म कर दियो। नेक घोड़ा माथे राजा भरतरी रवाना विया, हामा गोरखनाथ जी महाराज आवे। राजा भरतरी मन में विचार कर लियो, संतां ऊं प्रणाम करता हालां। जार महाराज दंडवत प्रणाम करया, बाबजी राम महाराज। गोरखनाथ जी महाराज कह रहे, हत्यारा पापी, जीव मार घोड़ा माथे नाख घरे ले जावे है, तू मने प्रणाम करे, म्हारा भगवान कलंक लगावे रे, हट हत्यारा, तू पापी है। अतिक बात कही उण समय राजा भरतरी कहे, महाराज, तीन बाण बाया जणे मिरगो खत्म वियो, मैं तो राजा हूं, तीन बाणों मिरगो खत्म करियो, थे एड़ी पांचवां मूर्ति हो जणे कहतो इने पाछो बैठो कर दो, नीतर महाराज एक भसियोड़ो है ठोकूं जो पोस्टमार्टम नी वे, पोंगड़ा बिखेर देऊं थारा। इंजन हेलमेट, चकनेट, बेरिंग एक पाड़े। अर महाराज ने ठा पड़ गई कि राजा जोगी जमराज इनसे अलबत डरना, अर भूल चूक महाराज इनका भरोसा कदे नी। ए तो ऊंधे पाणी बेवे। गोरखनाथ जी ने ठा पड़ी, गोरखनाथ जी झोली रे में ले अम्बी रो छांटो और भभूति नाखी मिरगा रे माथे, मिरगो हाडी बारा करिया, मिरगो जीवतो वेगो। राजा भरतरी रे कान हाथ में आ गया, आंख्यां हाथ में आ गई रे, ओ कांई चालो है। तीन बाण बाया जणे तो मिरगो खत्म वियो, अने इतनी कांई भभूति नाखी जो मिरगा ने जीवतो कर दियो, मतलब मूर्ति तो कोई पांचवां है। जार पगां में पड़गो, बाबजी माफ कराओ, गलती होगी म्हारी, 100 गुणा माफ। यार आपरी शरण में अबे मने आपरी शरण में लेवो। गोरखनाथ जी महाराज कहे, बेटा, पहली में भर्ती वे जका ने सीधी कलेक्टर की डिग्री कोनी मिले। आयो है न के शरण में लेवो, यूं शरणा कठे बीरा, गोरखनाथ जी रा धूणा है। मीर जीव मार रह्यो, हिनाणी कोनी करियो के शरणो लेवो। शरणो कोनी मिले। बाबूजी कुछ भी करने को तैयार हूं, पण मैं थारी शरण छोड़ कठे नी जाऊं। बोले कुछ भी करी? बोले थे कहो जको बात काम कर लेऊं। बोले एक काम करनो पड़े पहले। बोले कांई? थारे घरे जार थारी लुगाई ने मां कहर भिक्षा लाणी पड़े। हां? हां, लुगाई ने मां कहर भिक्षा लातो वे, तो मैं थने म्हारा शरणा में लेऊं, बाकी थने शरणा में नी लेऊं। बोले तैयार। अबे जोगी रा कपड़ा पहर लिया, हाथों हाथ घरे गया, जार मेल रे बारला पाड़े अलख निरंजन, अलख निरंजन की आवाज लगावे, दासियां बारे चूण चुगो लेर आवे। बोले महाराज लो। राजा भरतरी के नाई, भिक्षा लेऊं माता पिंगला रा हाथ री। लुगाई ने मां कहणो बहुत बड़ी बात, बहुत बड़ी, धरती आसमान भेळो हो जावे, लुगाई ने मां कह दे। आदमी हजारों लाखां रो नशो करे, लेकिन आपरी लुगाई ने कदी मां नी कहवे। कितो ही नशा में वेला, वो लुगाई ने कदी कहवे? कदी कहवे कांई? कदी नी कहवे, पण अबे कहवे। आजकल कहवे बेटा, हे पिंटू, मम्मी ने पूछ चाय बण गई कांई? पिंटू के मम्मी म्हारी, थारी कोनी। हीरोली थोड़ी आपां री। मम्मी तो एक ही के तो पापा थारी रही, इनके म्हारी रही। पण पापो सीधो में है, बेटा पिंटू, मम्मी को बोल टिफिन तैयार है क्या? हां। क्यूं आपां तो टाबरां ने जेड़ो हिकावां ना। तो उण समय राजा भरतरी मेल के बारे खड़ा, दो चार बार दासियां गई, बोले महाराज भिक्षा ले लो। ना ही ना, माता पिंगला भिक्षा लावे तो लेऊं। दासियां कह्यो, महाराज क्यों तीन पांच करो, है जका बिना ही जाओ। राजा भरतरी मन में विचार करियो, 1 घंटा पहली म्हारे कने नौकरी करती 3 रुपया में, अर अबे तीन पांच करे, दासी तो म्हारी ज ही, लेकिन अबे समय दूजो है। उण समय दासी जार कह्यो माता पिंगला ने, राणी सा, बारे महाराज आया है, आपरे हाथ री भिक्षा लेणी चावे। राणी पिंगला बारे आर देखे तो ओळख लिया। वे तो साहब चक्रवर्ती राजा छानो रेवे कांई, लिलाड़ कह दे लिलाड़, घणे जोगी रो बेस वे तो कांई वे। राजा पृथ्वी तणी, सूरा तणी पृथ्वी, पृथ्वी तणो पवार, राजा भरतरी तो बहुत बड़ो चक्रवर्ती राजा। अन उज्जैन नगरी को राजा, सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी को राजा। राणी पिंगला मुंडो देखर हाथ रा मांयूं वा भिक्षा छूट जावे। माथा रा बाल पकड़ पकड़ रोवणे लागी, जोरदार रोवणे लागी। राणी खड़ी मेल रे मांय बा लटिया तोड़े। अरे राजा एक दिन पकड़ लायो हाथ, प्रीत कांई छोड़े। एक सफल कमाई महाराज भरतरी तारी, ईश्वर रे कारण राजा जोग फकीरी तारी। राणी खड़ी मेल रे मांय कळप रही काया, तेरा मरेला गोरखनाथ म्हारा राज छुड़ाया। राणी पिंगला कहणे लागी, हे प्रभु, हे भरतार, आज थे मने एकली ने छोड़ कठे जा रिया हो? राजा भरतरी एक ही बात काढी मुंडा मूं, माता मत दे गुरुजी ने गाळ। ए माँ, लुगाई ने केवे, आपरी लुगाई ने, माँ मत दे मेरे गुरुजी ने गाळ, लागे मने खारी। अरे लिखिया बेमाता रा लेख, अबे टळे न कोई टाळी। ऐसो शब्द रो कांटो लागो, राजा भरतरी हाथों हाथ गोरखनाथ जी महाराज रो शरणो ले लियो साहब। वे था राजा।